हेलो स्टूडेंट्स आज वीडियो को समस्त को स्वागत। आज वीडियो आम +2 सेकेंड इयर इकोनॉमिक्स केते गुड़े 3 निर्दिष्ट प्रश्न देखा। पार्थक्य दर्शाओ। प्रति प्रश्नर उत्तर 6टी वाक्य मध्य लिखा हम। आउ प्रथम देखा भौतिक द्रव्य और अभौतिक द्रव्य। जो द्रव्यर कौन सी वस्तुगत आकार थाए जार कौन सी स्थिति उपलब्धि करी हुए एवं जहाँ को देखी हुए और स्पर्श करी हुए ताहाको भौतिक द्रव्य कहुए। ताले जो द्रव्यर वस्तुगत आकार थाए अर्थात जार आकार आयतन थाए आ जार भौतिक स्थिति उपलब्धि करी हुए अर्थात जहाँ को आम छुई पारू देखिपारू स्पर्श करिपारू ताको भौतिक द्रव्य कहुए। अन्य पक्षरे जो द्रव्यर भौतिक आकार न थाए अर्थात जहाँ को आम देखिपार नहीं छुई पार नहीं बा जार कौन सी आकार आयतन न थाए ताहाको अभौतिक द्रव्य कहुए। आमे अवश्य आम अभौतिक द्रव्यर स्थिति को अनुभव करिपारू। डाक्तर बस कंडक्टर और लिफ्ट चालकों सेवा अभौतिक द्रव्यर उदाहरण अटंती। बजार मूल्य दे अभौतिक द्रव्य किणा जाइपारे एवं से गुड़िक मानविक अभाव मोचन करिथांती। नेक्स्ट देखिबा द्रव्य और सेवा। जहाँ मानविक अभाव पूरण करे ताहाको द्रव्य कहुए। जहाँ मानविक अभाव पूरण करे ताहाको द्रव्य कहुए। या भौतिक कि अभौतिक द्रव्य हो पारे। अभौतिक द्रव्य को सेवा बोली कहुए। साधारणतः देखी होता स्पर्श करी होता एवं निर्दिष्ट आकार थिबा भौतिक पदार्थ को द्रव्य बोली कहा जाय थाए। ताल जेते सब पदार्थ जहाँ भौतिक ताको आमे भौतिक पदार्थ बोली कहि थाउ आ जहाँ को आमे देखि पारेनी छुई पारेनी ताको अभौतिक द्रव्य बोली आमे कहि थाउ। एटा द्रव्य। द्रव्य आमे सेवा को द्रव्य कहि पारे जहाँ अभौतिक एवं भौतिक द्रव्य को मध्य द्रव्य कहि थाए। आउ अन्य पक्षरे देखी हो नथिबा छुई हो नथिबा आकार नथिबा पदार्थ को सेवा बोली कहा जाय पारे। द्रव्य गुड़िक उपभोक्तार अभाव को प्रत्यक्ष भाव परिपूरण करि थाए। अन्य पक्षरे सेवा जोगाणकारी अन्य जणे उपभोक्तार अभाव को पूरण करि थाए। नेक्स्ट देखिबा संपद और मुद्रा। संपद और मुद्रा जो अर्थनैतिक द्रव्यर उपयोगिता दुष्प्राप्यता हस्तांतर योग्यता और बाह्य संपद गुण थाए ताको संपद बाह्य उपस्थिति थाए ताको संपद कहुए। संपदर 4टी वैशिष्ट्य उपयोगिता स्वल्पता बा दुष्प्राप्यता हस्तांतर योग्यता बा स्थानांतर योग्यता आ बाह्यिक उपस्थिति यही सब गुण थे ताको संपद कहुए। अन्य पक्षरे मुद्रा होची विनिमयर माध्यम एवं यह साहाय्य जड़े द्रव्य सेवा लाभ करि थाए। मुद्रार निजस्व उपयोगिता न थाए। ताले मुद्रा होची गोटे विनिमयर माध्यम एवं यह साहाय्य जड़े द्रव्य सेवा लाभ करि थाए। मुद्रार निजस्व उपयोगिता न थाए निजर उपयोगिता न थाए। संपद प्रत्यक्ष भाव मानविक अभाव परिपूरण करि पारे। संपद प्रत्यक्ष भाव मानविक अभाव को पूरण करि पारे। अन्य पक्षरे मुद्रा साहाय्य द्रव्य सेवा आहरण करा जाय पारे जहाँकि मानवीय अभाव परिपूरण करि पारे। संपदर व्यावहारिक विनिमय और व्यावहारिक विनिमय मूल्य थाए। उभय व्यावहारिक मूल्य अर्थात जहाँ व्यवहार रे आसे आ विनिमय मूल्य थाए किंतु मुद्रार केवल विनिमय मूल्य थाए तार व्यावहारिक मूल्य न थाए। हैला तापर देखिबा व्यक्तिगत चाहिदा सूची और बजार चाहिदा सूची। व्यक्तिगत चाहिदा सूची और बजार चाहिदा सूची जड़े व्यक्ति विभिन्न दर में गोटे द्रव्य पाई जो परिमाण पाई जड़े व्यक्ति विभिन्न दर गोटे द्रव्य क्रय पाई जो परिमाण पाई चाहिदा प्रकाश करे ताहाको सारणी प्रकाश कले व्यक्तिगत चाहिदा सूची मिली थाए। जड़े व्यक्ति विभिन्न दर में गोटे द्रव्य पाई क्रय करिया पाई जो परिमाण पाई चाहिदा प्रकाश करे ताहाको सारणी प्रकाश कले बा टेबुल प्रकाश कले ताकू व्यक्तिगत चाहिदा सूची कहा जाए। किंतु गोटे द्रव्यर विभिन्न दर में ताहा पई बजार रे प्रकाश पाउथिबा
ଚାହିଦାକୁ ସାରଣୀରେ ପ୍ରକାଶ କଲେ ବଜାର ଚାହିଦା ସୂଚୀ ମିଳିଥାଏ। ଅର୍ଥାତ୍ ବ୍ୟକ୍ତିଗତ ଚାହିଦା ସୂଚୀର ସମ୍ମିଶ୍ରଣରେ ବଜାର ଚାହିଦା ସୂଚୀ ମିଳିଥାଏ। ତାହେଲେ ଗୋଟିଏ ଦ୍ରବ୍ୟର ବିଭିନ୍ନ ଦରରେ ତାହା ପାଇଁ ବଜାରରେ ପ୍ରକାଶ ପାଉଥିବା ଚାହିଦାକୁ ସାରଣୀରେ ପ୍ରକାଶ କଲେ ବଜାର ଚାହିଦା ସୂଚୀ ମିଳିଥାଏ। ବଜାରରେ ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ କ୍ରେତା ଥାନ୍ତି, ତେଣୁ ସମସ୍ତଙ୍କର ଚାହିଦାର ବ୍ୟକ୍ତିଗତ ଚାହିଦା ସୂଚୀର ସମଷ୍ଟିକୁ ବଜାର ଚାହିଦା ସୂଚୀ କୁହାଯାଏ। ତେଣୁ ପ୍ରଥମ ସୂଚୀ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ପାଇଁ ଉଦ୍ଦିଷ୍ଟ ହୋଇଥିଲା ବେଳେ ଦ୍ୱିତୀୟ ସୂଚୀ ସମୁଦାୟ ବଜାର ପାଇଁ ଉଦ୍ଦିଷ୍ଟ ହୋଇଥାଏ। ଅତଏବ ବ୍ୟକ୍ତିଗତ ଚାହିଦା ସୂଚୀମାନଙ୍କର ସମ୍ମିଶ୍ରଣ ହେଉଛି ବଜାର ଚାହିଦା ସୂଚୀ। ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ବ୍ୟଷ୍ଟି ଅର୍ଥନୀତି ଓ ସମଷ୍ଟି ଅର୍ଥନୀତି। ବ୍ୟଷ୍ଟି ଅର୍ଥନୀତିରେ ଅର୍ଥ ବ୍ୟବସ୍ଥାର କ୍ଷୁଦ୍ର ଏକକମାନଙ୍କ ସମ୍ପର୍କରେ ଆଲୋଚନା କରାଯାଇଥାଏ। ବ୍ୟଷ୍ଟି ଅର୍ଥାତ୍ କ୍ଷୁଦ୍ର, ବ୍ୟକ୍ତିମାନେ କ୍ଷୁଦ୍ର ବା ଛୋଟ। ତାହେଲେ ବ୍ୟଷ୍ଟି ଅର୍ଥନୀତିରେ ଅର୍ଥ ବ୍ୟବସ୍ଥାର କ୍ଷୁଦ୍ର ଏକକମାନଙ୍କ ସମ୍ପର୍କରେ ଆଲୋଚନା କରାଯାଇଥାଏ। ସୁତରାଂ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଉପଭୋକ୍ତା, ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ପ୍ରତିଷ୍ଠାନ ବା ବଜାର ସମ୍ବନ୍ଧୀୟ ବିଶ୍ଳେଷଣ ଓ ସାଧନମାନଙ୍କ ଭିତରେ ଆୟ ବଣ୍ଟନ ଇତ୍ୟାଦି ବ୍ୟଷ୍ଟି ଅର୍ଥନୀତିର ପରିସରଭୁକ୍ତ ହୋଇଥାଏ। ନେକ୍ସଟ ଦେଖିବା, ଏଇଟା ବ୍ୟଷ୍ଟି ଗଲା। ସମଷ୍ଟି ଅର୍ଥନୀତି। ଅନ୍ୟପକ୍ଷରେ ସମଷ୍ଟି ଅର୍ଥନୀତିରେ ଅର୍ଥ ବ୍ୟବସ୍ଥାର ସାମୂହିକ ଏକକମାନଙ୍କର ବ୍ୟାଖ୍ୟା କରାଯାଇଥାଏ। ସମ୍ମିଶ୍ରଣ ଭାବରେ ଏକକଗୁଡ଼ିକର ବ୍ୟାଖ୍ୟା କରାଯାଇଥାଏ। ତେଣୁ ଜାତୀୟ ଆୟ, ସାମୂହିକ ଚାହିଦା ଓ ଯୋଗାଣ, ହାରାହାରି ମୂଲ୍ୟ ଇତ୍ୟାଦି ସମଷ୍ଟି ଅର୍ଥନୀତିରେ ଆଲୋଚିତ ହୋଇଥାଏ। ବ୍ୟଷ୍ଟି ଅର୍ଥନୀତି ଅର୍ଥ ବ୍ୟବସ୍ଥାର ଆଂଶିକ ଚିତ୍ର ପ୍ରଦାନ କରୁଥିବା ବେଳେ ସମଷ୍ଟି ଅର୍ଥନୀତି ଅର୍ଥ ବ୍ୟବସ୍ଥାର ସାମଗ୍ରିକ ଚିତ୍ର ପ୍ରଦାନ କରେ। ତାହେଲେ ସମଷ୍ଟି ଅର୍ଥନୀତି ଅର୍ଥ ବ୍ୟବସ୍ଥାରେ କ'ଣ କରେ? ସାମଗ୍ରିକ ଚିତ୍ର ପ୍ରଦାନ କରେ। ବ୍ୟଷ୍ଟି ଅର୍ଥନୀତି ମୁଖ୍ୟତଃ ଆଂଶିକ ସନ୍ତୁଳନ ସ୍ଥିତି ଉପରେ ଆଧାରିତ ହୋଇଥାଏ। ଆଂଶିକ ସନ୍ତୁଳନ ଉପରେ ଅର୍ଥ ବ୍ୟବସ୍ଥାର ଆଂଶିକ ଗୋଟିଏ କ୍ଷୁଦ୍ର ଅଂଶର ସନ୍ତୁଳନ ସ୍ଥିତି ଉପରେ ଆଧାରିତ ହୋଇଥାଏ। କିନ୍ତୁ ସମଷ୍ଟି ଅର୍ଥନୀତି ସାମଗ୍ରିକ ସନ୍ତୁଳନ ସ୍ଥିତି ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଆରୋପ କରେ। ଅର୍ଥାତ୍ ସମସ୍ତ ଏକକମାନଙ୍କର ସମଷ୍ଟିରେ ସାମଗ୍ରିକ ହୋଇଥାଏ। ତେଣୁ ସମଷ୍ଟି ଅର୍ଥନୀତି ସାମଗ୍ରିକ ସନ୍ତୁଳନ ସ୍ଥିତି ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଆରୋପ କରେ। ଆଜି ଏତିକି ରହିବା। ଭିଡ଼ିଓଟି ଯଦି ଭଲ ଲାଗିଲା ଲାଇକ୍ ଟିକେ କରିବ, ସାଙ୍ଗ ସହିତ ସେୟାର କରିବ। ଆଉ ଏହିପରି ଭିଡ଼ିଓ ଦେଖିବାକୁ ଚାହୁଁଥିଲେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବ, ବେଲ୍ ଆଇକନ୍ରେ କ୍ଲିକ୍ କରିବ। ତାହେଲେ ପରବର୍ତ୍ତୀ ଭିଡ଼ିଓ ଗୁଡ଼ିକ ନୋଟିଫିକେସନ୍ ତୁମ ପାଖକୁ ସବୁଠାରୁ ଆଗେ ପହଞ୍ଚିବ। ଧନ୍ୟବାଦ। ଯେଉଁଠି ଥାଅ ଭଲରେ ଥାଅ, ସୁଖରେ ଥାଅ। ଥ୍ୟାଙ୍କ୍ସ ଫର୍ ୱାଚିଂ।